तो हे गाइस, आज हमन जाथन रायगढ़, काहे कि रायगढ़ में हमन ला कुछ काम हे, वो भी हे काम लाइसेंस बनवाए के। तो और हमन घर से निकल गए हन और पहुंच गए हन हरदी। और हमन छोटे हरदी पहुंचे हन कि बड़े हरदी, कुछ समझ नहीं आते, काहे कि मैं दोनों छोटे हरदी और बड़े हरदी दोनों में कंफ्यूज रहथन। हे गाइस, अभी हमन पहुंच गए हन चंद्रपुर के लात खाड़ और पुलिया स्टार्ट हो गिस ने यहाँ से। और देख सकत ह धूल डस्ट कितना बहुत ज्यादा है यहाँ पर, और हालत खराब हो जात है धूल डस्ट में, सांस लेवई क्या, आँखी कान सब भुरवा पर हो गिस हे। और हमन पहुंच गए हैं नाथलदा, जो है नदिया के, महानदी के बीचों बीच में स्थित है। और यहाँ से कुछ दूर में ही चंद्रहासिनी दाई के मंदिर, और चंद्रहासिनी और नाथलदाई दोनों झला बहन माना जाथे एक दूसरे की। और हे गाइस, हमन हन अभी चंद्रहासिनी मंदिर के गेट मेरा, और देख सकत हे यह चंद्रहासिनी मंदिर के गेट है, और बगल में ही जगन्नाथ मंदिर। ए पीछे साइड में है, देख सकत हे पीछे जगन्नाथ मंदिर है। और कभी भी यहाँ घूमे आहा तो सब प्रकार के सामान यहाँ पर मिल जाथे। और हमन आगे हन अभी बस स्टैंड में। ये फिर से हम लोग आ चुके हैं रायगढ़ रोड, रायगढ़ जाने के लिए। चला, लेवा भाई के ज़्यादा वीडियो लंबा नहीं करा ना, धीरे धीरे बतात रहो तुमन ला। ताकि तो हमन रुके रहे हमन एदे डभरा रोड में, एती डभरा जाथे, देखा लिखाए होय, और एती जाथे रायगढ़, वही दे लिखाए होय बोर्ड में। हमन जाथन रायगढ़। ए, ट्रक वाला मन तो सोन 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 कुदात होय। हाँ, मोर चुंदी एकदम भुरवा हो गए, तुम्हारा बाद में बताहा रायगढ़ पहुंचिया था। हे गाइस, हमन पहुंच गए हैं अदानी पावर प्लांट मेरा, और यहाँ सुपा भंडार के अंतर्गत आथे यह प्लांट हर। सब भाई लोग मन नाश्ता पानी करत हे। तो हे गाइस, यहाँ पर आधा रास्ता खत्म हो गिस ना, लगभग रायगढ़ जाथन हमन सारंगढ़ से रायगढ़। तो लगभग आधा रास्ता खत्म हो गिस ना, और यहाँ तक आते आते पूरा हालत खराब हो गिस ना हमके। और धूल डस्ट बहुत ज़्यादा है रास्ता में, तो बहुत परेशानी और दिक्कत होती है। तब फिर से अब हमन जात हवन, अब बैठ गेन ना। और कहने के लायक तो नहीं है, पर फिर भी कह देता, रास्ता क्लियर दिखत हे, क्लीन दिखत हे, लेकिन बहुत धूल डस्ट है, काबर कि एमा डंपर ट्रक बहुत ज़्यादा चलथे। मस्त मस्त टी शर्ट 150, 250 का, लेकिन रहे 300 गाइस ओमन। यहाँ रुक गए, लेकिन का करिए, हमू मतलब जल्दी काम है अपना। और हे गाइस, हमन पहुंच गए ना अभी रायगढ़ के बाईपास रोड, और यहाँ से हमन ला जाना है, कहाँ जाना है? हाँ, हमन ला जाना है अभी यहाँ से चक्रधर नगर। वैसे हमन ला घूम फिर के आना है उड़ीसा रोड में, और हमन ला पता नहीं रहिस तो सीधा हमन जाथन चक्रधर नगर। और हे गाइस, यहाँ पर मिनी स्टेडियम के पास है गांधी जी डांडी यात्रा वाला सीन यहाँ पर हेवय। और हमन पहुँच गए हैं अभी कलेक्टोरेट परिसर रायगढ़, और यहाँ पर है एकर पीछे से डंगत है मिनी स्टेडियम, और एकर बगल में है पुलिस थाना। और हमन ला जाना है एक ठो गली ये वाला में, और मिनी स्टेडियम में होत हे 190 जोड़ी के सामूहिक विवाह। भाई साहब सुन के हमन हक्का बक्का हो गेन, और सुने एकर बहन काबर के हमन देखे नहीं गे रहेन। वो यहाँ तक मंत्री संतरी सब अलर्ट में है, पुलिस वाला मन। और हे गाइस, हमन पहुंच गए हैं पुराना आरटीओ ऑफिस के पास में। यहाँ पर आए के बाद पता चलत हे डोकरा बाबा यहाँ तुमन के कुछ काम नहीं होय रे बेटा हो, चला मोर पीछू में करके। तो हमन डोकरा बाबा के पीछू ले धर के एती ओती एती ओती करत करत जात हवन ओकर पीछू पीछू। गाइस, डोकरा बाबा हमन ला कहाँ ले गए थे? हमन तो रोडेड ला भुला गए ना। ओ अच्छा, इहाँ आना चाहत रहिसे। पहिली ले कह रही त हमन एकर रुक जा रहे थे। और फाइनली हमन पहुंच गए हन नया वाला आरटीओ ऑफिस और यहाँ पर हमन के पूरा काम कंप्लीट होने वाला है। ओकर बाद हमन निकलबो यहाँ से जल्दी जल्दी, यानी कि फटाफट घर बर। तो हे गाइस, यहाँ पर हमन के हो गए आरटीओ वाला मन करा काम कंप्लीट और यहाँ से हमन वापस जाथन घर। और अगर आप मन ला कभी जाना होही तो सीधा यहाँ से जाहा रायगढ़ के बाईपास रोड, ओकर बाद पकड़ लहा उड़ीसा रोड, ओकर बाद हे वहाँ से बाईपास से 1 किलोमीटर दूर नया आरटीओ ऑफिस, वहाँ से कुछ दिक्कत नहीं, वहाँ तक पहुँच जाहा तुमन जल्दी से। और हमन मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए सब झन ला बाय बाय।